जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक नया ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तो अभी संगवारी हो, बहुत दिन बाद पापा और बेटू के एक साथ गुड मॉर्निंग होवत हे। कैसे लग रहा है बेटू को पापा के साथ, है ना? कैसे लगा बेटू पापा के साथ? मजा आया? मस्ती किया ना बहुत? वाह। अच्छू, अच्छू बाबू। वाह, वाह। बेटू, मेरा सोना बेटू। पापा के साथ मस्ती किया क्या मेरा बेटू राघव? सोना बेटू, सोना। अच्छू, अच्छू बेटू। हाँ बेटू, तो मेरा सोना बेटू है। चलो, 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 बस, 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 चलो। कैसे लगे पापा की चांद मिले दुग्गू को, क्यूटी पाई को? सोना मेरा बेटू, अच्छू, अच्छू बाबू। गंदू, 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 मेरे पास नहीं लाते, मेरे पास नहीं लाते। हाँ, मम्मी और मेरे को यहीं छोड़ दियो। अच्छा, क्या? मम्मी और मेरे को यहीं छोड़ दियो अब, हाँ? बोलो तो, ऐसे ही बोल रहे थे ना अभी, गंदू हो, गंदू हो, मैं आपके साथ रहना चाहता हूँ। कैसे? साथ में रहेंगे ना बेटा हम लोग, मेरा बेटू और मैं और वाह। हाँ। हाँ, देख, देख तो चमकावत हे। मेरे को अपने पास नहीं लगते, मेरे को अपने पास नहीं लगते, हाँ? कैसे? बेटू, मेरा बेटू। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। एकरा पापा बेटू मस्ती चलत हे। चलो बेटू, चल नीचे चल ना, नीचे, नीचे, नीचे नहीं जाएगा बदमाश, मेरे नटखट सा बच्चा। चलो, हो गया ना, गुड मॉर्निंग हो गया ना पापा के साथ। आज कैसे लगा बेटू? बहुत खुश है ना? संगवारी हो, का कथे, छोटू भैया वे सेम सेम दिखथे ना, तो छोटू भैया भी अपन पापा समझ के खुश हो जाथे। देखथे ना अचानक से ओला, तो ओला अपन पापा समझथे छोटू भैया ना बेटू। चाचा को तू पापा समझ के खुश हो जाता है ना, मेरे पापा हैं ऐसे करके, है ना? कैसे मेरे को पा नहीं रहे हैं पापा, इधर उधर चल रहे हैं ऐसे करके, एती ओती रेंग। अच्छा बजरंग बली, चल उठ। पहिनबे बेटू, का पहिनबे? अभी नहीं कैसे? पता है। कैसे? जूता तू भी पहनेगा, जूता पहनेगा। ये सूर्यांश भैया को देख रहा है। यूट्यूब में शेयर कर देना। संगवारी हो, हर झन ला बंदूक देखाथे, बता। हर कोई बंदूक देखाए बर आ जाथे, देख दे। बेटू, फ्लैश बंद कर देथंव जी। बेटू, राघव, जुगनू, जुगनू, ए, क्यूटी, क्यूटी। संगवारी हो, त एदे ओकर दादी ह एला वाकर में बैठाए हे, वाकर में बैठे के लायक नहीं होय, तभो शौक के मारे। बेटू, या, किसने बैठ गया भैया? अच्छा, विभू भाई का वाकर चला रहे हैं, बता। ये मस्त लगाथे। यार, पापा भी आगे देखे अंधियार में। छोटा हूँ, अभी छोटा हूँ, ऐसे कह देना बेटा। छोटा छोटा भैया। नहीं, नहीं, बस। नहीं, ओकर पैर अभी। हाँ, ये ला, काना ला। वाकर चला रहा है। तू नहीं चलाएगा अभी, तू चलाने लायक ही नहीं हुआ है। छोटा बेबी है, छोटा बेबी। गोल लौट। ये मजा आ रहा है, मजा आ रही है। ये कैसे वाकर में घूम रहा है भैया, कैसे? छोटा सा लड्डू। कैसे? वाकर बैठे, वाकर में। या, खुश हो गया। बेटू, बेटू। संगवारी हो, तो पति देव ह फिर से जात हे वापस, काबर कि काम हे बहुत सारा, और वो एक दिन के लिए आए रहिस संगवारी हो। तो चलो बाहर में चलथन ना। संगवारी हो, अपन पति देव जात हे, तो कूलर के लेगत हे, भुला गे। सूर्यांश, बड़े पापा कहाँ जात हे? एमन ला कैसे धरबे जी, एमन ला? सामाने सामान हो जाथे। संगवारी, कब आबे संगवारी अउ? कब आबे? आएंगे जब मर्जी होगा। जब मर्जी होगा तब। काय के? एती ल देख तो। कुछ बोल ले न संगवारी मन ला। मतलब जय जोहार संगवारी हो, अभी जात हूँ काम बूता करे बर। अब नेक्स्ट कब देखे ल मिली? आएंगे जल्दी। याद है कर केला। दादी कहाँ गे रहिस? दादी। शाम के लगा, हाँ, शाम के। तो चलो संगवारी हो, घर के अंदर चल। तो अभी शाम के, रात के मतलब 7 बज चुके हे। अउ आप मन ला बता दूं कि आज हमर घर ना बिकट झन संगवारी सब्सक्राइबर दीदी मन मिले बर आहे। संगवारी हो, सब कोई दीदी मन आहे मिले बर। संगवारी हो मन ना, हमर गांव में ना शादी होवत हे, तो शादी म आने बर आहे सब कोई ह। बस ए बहिनी बस हमर गांव के हरे, बाकी ए मन सब कोई सगा हरे। शादी म आने बर आहे हो। देख झनो बहिनी ओती बात करे शादी। का बेटू, काय? क्या हुआ? आ जा, ले आ। तू एक सोए रिहिस ते उठ गे जस्ट, है ना बेटा? के मिनट सोइस? तुमन आओ तो जस्ट लेके सुलाओ, अउ के मिनट सोइस? आधा घंटा भी नहीं सोइस तो उठ गे ना बिट्टू, है ना? अब ये दे सब कोई हाय संगवारी हो, मस्त। हेलो, हेलो। कैसे लागत हे? अच्छा लगा, मिलके बहुत अच्छा लगा। मोला भी बहुत अच्छा लगा संगवारी हो मिलके। अउ गाँव के हरो, चलो बता दीदी, ते कौन गाँव के हरस? डोंगरगढ़ के, खास डोंगरगढ़ के। त डोंगरगढ़ आबो घूमे बर ना, बमलेश्वरी माता के दर्शन करे बर ना बेटा, जाबो ना बड़ी मम्मी के घर? हाँ, तब जाबो, हैं। अउ संगवारी कौन कौन चिन्हथो दीदी ल डोंगरगढ़ के मन, कमेंट करके बताहू जरूर। अउ ते हा जी? मैं खैरताल से हूँ। खैरताल, अउ ते हा हमर गाँव के हरे, तो नाम का है जी? पिंकी। पिंकी, अउ ते हा कौन गाँव के? अच्छा, अउ ते हा? तिल्दा नेवरा। अउ ते कौन गाँव के हरस? बिहार पचपेड़ी से हूँ, बिलासपुर साइड। अच्छा। बिल्हा से, बिल्हा को। सब कोई है, मतलब, एमन आसपास के गाँव के हरे, दीदी बस दूरिहा के हरे, है ना? हाँ। डोंगरगढ़ के अउ थोड़ा बिल्हा बिलासपुर थोड़ा दूरिहा च पड़ जाथे, बहुआ। मतलब, मिले बर, मतलब, जाबो, ऐसे करके कुछ समझ रहे थे। आज टाइम मिला तो। आज बारात के दिन जबकि बिजी रथे सगा मन ह। तो हम लोग खाली थे तो आ गए मिलने। है नी? अभी आए हैं, सब पर फटाका फूटा है। नहीं, लड़की शादी हरे ना, लड़की शादी हरे संगवारी मन आए थे। अउ मस्त शादी कब के आए हो सब कोई ह? 4 दिन हो गए। मतलब शुरू के दिन के आए हो? हाँ। अच्छा। अरे हो, एदे अभी विभू है ना, थोड़ा रेंगे के लाइक होय नहीं, होने वाला है, लबो लेती होती मड़िया के चल देथे, अभी ये होय नहीं है, एकरो पारी आही तन बहुत पीछू पीछू भागे लागी। अरे हो, एदे मन ह अब जावत हे, बहिनी मन ह, कैसे लागी जी? अच्छा लागी सर। अब ए मन तो थोड़ा रुको ना, एदे साथ में जाहू। ओ मन अस कटाक चल दिस का? हाँ। है नी? ए मन ह भाई ओमन चल दिस हे बे। ओमन असकटा गे रहिस हे। चल दिस हे भाई। असकटा गे रहिस हे। अपन घर के मन ला नहीं बता रहिस, रात चल दिस हे। कोन ला नहीं बता रहिस? घर के? बस माँ पापा मन। मितानिन ला लेके आबे, रियल में देखबो। मतलब बाद में, शादी के बाद में सीधा साड़ी पहन के। छोटन दिखावा। देखो, पहचान नहीं आती, पहचान नहीं आती ना। हाँ। के पापा हे ते दुकान में लेगिस ते लड़का का खाऊ धरे, खाऊ धरे हस? सब ला खा दिए, सब ला खा दिए। हाँ, दादा, वहाँ दे। चाय पी ले बेटा, ऐसे कहाँ से? ए दादा, ए दादा, खोल के दी, सही में खबल खबल खा दी, इसने करत हे। ऐसे बना बना के ही ना, ऐसे। बेटू, राघव, कैसे? नहीं देखूंगा, मेरा दांत मत दिखाओ, मैं नहीं देखना चाहता। मत्ती, मत्ती, मत्ती। देखूंगा मम्मी। मैं अभी बेटू। खेलू खेलू कर रहा हूँ। इधर देखो, इधर। मैं नहीं देखूंगा। से कहा, देखो दे, हम नहीं कहीं तरफ नहीं। एती ल देख बेटा। एती ल देखान दे हम। ता एती मुड़ी कर, एती बता, एती ऐसे मुड़ी ल कर। एती घुमा ना, वो दे, देखिस का? वाह, त अपन से ते घुमा कहा था, एती ल देख मम्मी ला। जुगनू। ऐसे कर दे, कर दे। गिर गिस हवे कते करा। संगवारी हो, बताओ, अभी ना दे सब्जी भी बन गे, चावल भी बन गे हे, अउ अभी मैं बनाहूँ, रोटी बनाहूँ, अउ सारिका दीदी बर रोटी अउ कुछ अउ बनाहूँ, काबर कि ए वाला सब्जी लो नहीं खाए, तेकरे सेती ओकर बर अलग से बनने वाला है, है ना? तो चलो अभी ब्लॉग में बने रहो, मैं फटाक से रोटी बना लेता हूँ, काबर कि 9 बज गे, संगवारी हो, खाना खाए टाइम हो गे, है ना? पता नहीं चले, समय ह इतना जल्दी जल्दी से निकल जाथे। 7, 8, 9, 10, 11, 12, हर दिन 1:30 बज जाथे, रात को सोवत ले 2 बज जाथे। शायद का करबे, चलाथे इसने टाइम बे टाइम वाला सिस्टमेटिक नहीं है कुछ हुआ, इसने हो गए है। तो ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला करो आप मन एंजॉय। संगवारी हो, अभी रात के 12:30 बज चुके हैं और मैं भी छत, और छत पे माँ ह टहलत रहिस हवे त अभी, है ना, बहुत ही गर्मी लागत संगवारी हो, गर्मी एकदम तबाही वाला पड़ गया हवे। और पापा आज छत में सोए हे, वही आप मन ला दिखत हे कि नहीं, कमेंट करके बताओ। आप मन ला नहीं दिखत हे, ओती अंधेला है त ओती दिखत नहीं है, छत में सोए हे आज गर्मी के कारण से पापा ह। अउ बहुत ज्यादा गर्मी है संगवारी हो, काबर की। अउ संगवारी हो, आप मन ह, संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक है। वीडियो अच्छा लागिस हे त लाइक कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। मिलते हैं एक अच्छे से नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।